राठौड़ साहब, हरियाणवी संस्कृति चेंज हो चुकी है। ठीक है, बिल्कुल चेंज। पुराणी संस्कृति जांदे जांदे पां पिटिए करण लाग रही है, पां पीटण लाग रही है। इस पब्लिक से, इन लोगों से ही तो संस्कृति चलती है। ये एक्सेप्ट नई पीढ़ी नहीं कर रही। कितना ही जोर ला लो आप, कितना ही जोर ला लो हम, थोड़ा घणा अगर वो करवा सकां, हाँ, तो उसका रूप बदल के करवा सकां, उनमें ढलना पड़ेगा बच्चों में। मन्नै तो कई गाणे हैं, रागनियां के गाणे बणा बणा गेर दिए हैं। 6 महीने और मायना साहब के गेरां हैं, फिर अपने पंडित लख्मीचंद है, पंडित मांगेराम है, मेहर सिंह है, फिर दूसरा कवि के उठावां हैं, इनके सारे कर दूंगा मैं पूरे। आगे की ये रूपरेखा है। हाँ। मतलब ये काफिला तो है, तो चलता ही रहेगा और कड़ियां इसमें जुड़ती रहेंगी रेगुलर। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और इसके अलावा क्या कुछ पॉइंट्स रखना चाह रहे हो, समापन की ओर बढ़ें फिर? के रखां गौड़ साहब, ये तो हर कलाकार को सैल्यूट है भाई। चाहे कोई रागनी गावै है, चाहे कोई बणावै है, चाहे कविता लिखै है, चाहे कोई स्टूडियो में बैठा है, चाहे साज बजावै है। ये तो एक परिवार है, इस परिवार में सबका अपना अपना रोल अदा कर रहे हैं। आपका भी धन्यवाद है जी, जो इतना बीड़ा उठा रहे हो। मन्नै न्यू बताओ पहले। मैं तो इन सारे स्वाद ले रहा हूँ। सुनो तो मेरी बात, वो तो चलो, आप स्वाद स्वादां में कर गए, वो काम है, न्यारी बात है, पर इतना डेडिकेटेड समय देना इसके लिए, ये बहुत बड़ी बात है। उसके लिए मतलब पुरुषार्थ चाहिए, ठीक है, वो आप कर ही रहे हो। इसके पीछे मोटिव क्या है आपका? शुरू में तो मोटिव था हीरो बनण का। किते फोनां में, किते टीवी पे, किते मैं भी आ जाऊं, फिर आ गया ना, आ गया। आई पाछे वो मोटिव लोगां नै उकसाए राख्या, मैं वो संग्रह करने का हो गया। मन्नै बेरा लाग गया, धरती पर ते बात कती खत्म भी होया करै। इनका संग्रह कर दे। कम से कम आणे वाली पीढ़ी न्यू देख तो लेगी। पर इब संग्रह वाली पोजीशन भी कोनी, न्यू कहें लोग कि भाई इस फोन में तो भी उड़ जाए, यूट्यूब पर खत्म कर दे। मैं कहा, भाई, फिर तो जुल्म हो गया। तो हमने तो बड़ी मुश्किल से लोग बुढ़िया धोरै जा जाके, घूम घूम के, तेल पाणी फूक के, टेम खराब करके, एनर्जी ला के, और ये बात बूझी है। और वो कितना तो वो बूढ़े आओगे और कितना हम आवांगे भाई। और वो चीज तो दोबारा बनती भी नहीं। और भाई, मन्नै एतराज ना है, इन्हें काट काट के किते संग्रह कर लो तुम, इस पे घणा एतराज ना है मन्नै। ठीक है भाई, म्हारे चैनल नै तो बकसियो, और भाई इन्हें काट के किते इकट्ठी करे होंदी है तो कर लो। अगर कोई और करना चाह रहे हो तो। हाँ। कम से कम बची तो रह जाएंगी। नहीं, ये यूट्यूब पर सेफ ऐसी बात नहीं है, जब तक आप कोई ऐसा विवादास्पद काम नहीं करते हो, कोई कॉपीराइट स्ट्राइक ना आ जाए। हाँ। हैं? क्लेम अलग चीज है, स्ट्राइक अलग चीज है, वो तो आपने पता ही है। कोई स्ट्राइक ना आ जाए तब तक तो ये सेफ है। चलो। तो संदेश क्या है अब आखिर में? संदेश ये है भाई, मिलते रहो गौड़ साहब। सबसे पहले तो आपको ही संदेश है। आप जो इसी तरह से मिलते जुलते रहो, हमने एनर्जी मिलती रहेगी। और बाकी भाई दूर बैठे हो, कमेंट भेजते रहो, ठीक है। चाहे कोई न्यू लिख दो कि इसने कुछ नहीं बेरा। हाँ, मैं उससे भी खुश हूँ, क्योंकि उसने पढ़्या तो। जो अच्छा लिखा है, वेरी गुड लिखा है, वो तो आधी वीडियो देखा है, और जो गलत लिखा है ना, वो पूरी वीडियो देख के लिखा है। हाँ, वो पूरी समीक्षा करे उसकी। वो मेरा मित्र है भाई, वो मेरा ढब्बी पक्का, उसने भूलूं नहीं मैं सारी उम्र। हाँ, जरूर। मेरे धोरै भी कईयां के फोन फान आवैं हैं, नंबर मांगे जा हैं। क्या करना चाहिए? मेरे नंबर कम दियो, क्योंकि नंबर पे सिर्फ फॉर्मेलिटी है। हाँ भाई साहब, बढ़िया है, आपकी वीडियो देखो, अच्छी लगी। वो गूढ़ बातें जो मैं सुनना चाहता हूँ, वो नहीं है। वो सिर्फ प्रशंसक और फैन है। फैन मैं हूँ, कौन है, कौन सा फैन हो रहा है? हाँ, फैन तो वही हुए जो आपके वो मेरे फैन हैं। आपके फैन हैं। अच्छा, हाँ, वो फैन वाली बात है। एक मैं धन्यवाद करना चाहूंगा यहाँ पर, आप भी उस बात से सहमति दोगे। जगबीर सिंह मान जी हैं। हाँ, ऑस्ट्रेलिया में बैठे हैं। गजब। मैं उनका धन्यवाद करना चाहूंगा जी, बड़े ही प्रेमी सज्जन हैं, एक एक चीज के पारखी हैं। कुल मिला के मैं ये बात कहूंगा, उनका जो कमेंट आया करे ना, वो एक तो पूरी समीक्षा करें हैं जी, सारी चीज देखें हैं वो, और जो उसमें गलत है, सही है, और वो उसका पूरा अवलोकन करके स्पष्ट वक्ता हैं, जैसे आप बोलो हो ना, ऐसे ही अपने विचार बिल्कुल साफ और सीधे शब्दों में करें हैं। बढ़िया, बढ़िया। मैं उनका धन्यवाद करता हूँ जी, स्पेशली। और वो अपनी दोनों की वीडियो सुणे हैं मेरे ख्याल, और किते जांदे भी कोनी। ना, देखे हैं वो, कई के लिंक मेरे पास भी भेजा करें। भेजे? हाँ, शेयर करया करें। वो तो ओवरऑल हैं, जैसे डॉक्टर पंकज शर्मा है ना। हाँ। पंकज शर्मा का तो जवाब ही नहीं। शैली अलग है उनकी। हाँ। एक आदमी के लिए उसने शब्द यूज करया, मखा इस बामण के बारे में इतना भूंडा क्यों बोल रहा है? बोला, सै तो बामण, पर मानसिक शूद्रता है। मानसिक शूद्रता। मखा शब्द कड़े टोह के ल्याया है, मानसिक शूद्रता। और कह जा, वो मेरे याद ना रहंदी। कसूते कसूते शब्द कह जा। भंडार हैं। गजब। बड़ा समय निकाल रहे हैं जी वो भी। देखो, इतना व्यस्त होते हुए आज अमेरिका में बैठे हैं जी, और बड़े प्रेमी हैं कुल मिला के, पुरानी बातां के चासड़ू। निकम्मा है वो, उड़े ती तो डले डले मारां, लाठी लूठी पहुंचे भी कोनी उड़े ती। घणी दूर चला गया डरदा। बालक है म्हारा आगे तो, म्हारा छोटा भाई। चलो जी, चर्चा बड़ी विषैली रही है कुल मिला के ये। कई टाइप के बाण चले हैं और बहुत सारे पहलू छूने का हमने प्रयास करया है इसमें। तो आशा है कि जो कितो आपके पास पहुंचे, जैसे हमारे भाव हैं, वही भाव आप पकड़ने का प्रयास करें इसमें। और जो त्रुटियां रही हैं, कुछ चीज़ अगर छूट गई हो तो वो आप कमेंट करके बता सकते हो, अगर वो चीज़ भी हम उसमें डालने का प्रयास करेंगे। बाकी हमारी तरफ से जो है ये कार्य निरंतर जारी रहेगा। जैसे जैसे सज्जन इसमें जुड़ते चले जाएंगे, कभी तो अकेले ने ही शुरुआत करी थी हर एक आदमी ने, लेकिन आज आपका जो फैन बेस है वो एक अलग ही लेवल का है जी। आप खुद भी महसूस कर रहे होगे उस चीज़ को। सै न्यारे। हैं? वो न्यारे माणस है। ये भीड़ में तो न्यारे छटका रहे हैं। हाँ। 50-55 हजार आदमी अलग छटका रहे हैं। अलग छटके बिल्कुल। वो जो ठाली बैठनिया हुआ है ना कति। हाँ। नाली जलिया में गल खड़ लिए हुए हैं। नहीं। ठाली बैठ के सुणनिया, एक तो वो भाजदा भाजदा कोई काम करे, ये वो आदमी है। ना, वो सांझ के रोटी खाई पर सुण्या। वो बता दें, कमेंट करके। भाई, 1 घंटा चाहिए सुरेश रोहिला की वीडियो देखने के लिए, 10 मिनट में काम नहीं चलता। तो जी, बस इतना ही बोल के, और बाकी दादा लख्मीचंद जो ये फिल्म आई है, इसको जितना हो सके उतना प्रमोट करो, खुद भी देखो, अपनी मित्र मंडली को साथ ले जाओ। भाई, करो ना करो, यशपाल शर्मा का धन्यवाद भाई। ये चित्रण उतारा, हमारा बस का नहीं था। दूसरा भाग कब तक देखना चाहोगे इसका? आण दे, सेट दे ही ऊपर तली। हाँ। बड़ा अच्छा प्रयास है जी। पर्दे पर देख के इतने दिनों के बाद, एक चंद्रावल आई थी, उसके बाद और भी बहुत सारी आई, लेकिन मास्टरपीस जो है, मास्टरपीस ए होया करे। चंद्रावल के बाद अगर कोई मास्टरपीस हम कहें तो ये कही जा सकती है। बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी, क्योंकि आज के समय के हिसाब से भी है और बाकी चर्चा तो चलती रहेंगी ऐसे ही। तो जी भाई, कोई भी भाई बुरा ना मानियो भाई। हम नाप तोल के नहीं बोलते, कुछ कही गई हो तो माफी देना। राम राम, सत श्री अकाल। धन्यवाद।